जब से माई मुँह तब से तो भौजियो कहीं कहाँ रही एगो भौजाई बड़ी को बोलाई बना ज्यादा अपना मन ही आ गई ना 4 दिन रहो हम चल जाए फिर काम ना रहे हमारा मन ना लगे तो का करें अपन सखी सहेली काद गए कनी वाले भेंट उठ हो जाए। चलो बाप रे बाप खाता पैदल हम थके गई। भौजी ए भौजी कहाँ बड़ू हो चिल्लातड़ू ये भौजी हां बनी खुश रही का समाचार तो कब फोन करे के तारा बुझाला ना के एगो ननद बड़ी तो तनी याद का पूरी टाइम ना मिलल ये भौजी भइए में खरी भुलाई रहो हमरा के बात ना औसन बात ना के बुची बैठ बैठ पानी ले बता बुझ थक गई हो घर तो पूरा एकदम चक्कर चक्कर रखले बाड़ू। हां रुकी पानी ले तन गिलासी में खेले कतो की कला छोड़ा ना पानी कलाक बा ना पानी दे बाप रे बाप एगो तो अइली जब पखिया का पार पर जा लगन त गोलू गो त कल कहां से अगले एले फोन ना करे ना कि आज हम लुब दे कहला पर हमर देर मत लगाव का मर पानी लेके आइल बड़ू। अरे लो ना धर तन पिए कहनी है ना कि सब समाचार सब हां जरूरी रहल लगत है कि हम तारा ये हितई ना तई मेल बनी आ त का हो गेल ना हेर लो पानी पिए कम से कम धर कहनी कि यार समाचार सब ठीक बा। हां बैठो ना पाऊ ठीक बा नी हां ठीक है बनी मैं कहनी कि का हो घरे पूछिए कहीं नहीं हुआ तो जन्मे करू आवे मरद केकरा सब कला के जा चाहता है कि एक दिन फोन करे कि तनी आती बुची घूम के जाईती तो मैं ना मिलल फोन करे कि हम का कोही तारनु हम फुर्सत नहीं कि मेरा तो घर के दिन बाय घर के काम धंधा से चलता अब का कोही ला तू खा अल्लाह खा ना ला ना खा खा हम तो खाते रहले घर ला खा अच्छा ठीक बा रख आओ सब बताओ कहनी है ना कि जा तनी तनी कपड़ा खींचे के बोल ठीक है बैठे दी आराम कर तनी भाई के तनी कपड़ा बा सांझ ले पिछली हां ना जतन सुखी ना न हाथ चिकना दिन बा तन में हरक ली त ठीक रही आ उ सब जो भाई भी फोन करे तो कहत रहन कि हम सब एथी धान दवाए के बाद स्कूल दवा गई। हां आई रहना त आके अब के रेल बंद त ठीक में बड़ा हो क्या कहल जाला कि मन ठंडा में कस की कपड़ा ढेर ढेर हो जाता सूटर ना सूटर ना हो मशीन कौन कहाला कपड़ा खींचे वाला वॉशिंग मशीन वाशिंग मशीन हां उहे किन ले बन हां वॉशिंग मशीन भी किन ले बड़ा हां कहतरन के हाथो खिया जतन फिचत तो कहतन के हिले फिची हो बॉडी भी मानो त तारा के हो आप जानी लो ना माने लन ठीक बन फिचा तनी कपड़ा ठीक बजा आई विदा दाई देखो त एगो भइए बड़न कातना मानतन अपन मेहरारू खातिर वॉशिंग मशीन किन लेला बताओ हमरो मारी त हमरा के देख ना कुछ जो संग शादी भइल त ठीक ही भइल बा वॉशिंग मशीन में कम से कम किनवा लेती जा तो सब के नसीबे वाला के मिलेला। हम तो नहीं देखी कैसे वॉशिंग मशीन में कपड़ा खींचाला हमरो भी बनो हो लुका तो ढेर मन लेके आले बनी जा तनी कुल दे देवे के फीचे जैकेटो पहन के आई वो जन गंदे होवे जा तनी कुल दे देवे फीचे के आ देखियो ले कि कैसे वॉशिंग मशीन में कपड़ा खींचल जाला। अरे फीच दे सुखबो ना करे सली का ओढ़ कहत रही कि एगो साल किन दी अब फिचा साफ हो जाई जानता हो गुरन कर दिन से सड़क डिगो ले ले सड़क डाल के लिए चलिए हम तो सब निकाल के दे दी पीछे के चालू कर के रह गई फुल गंदा हो गया हमारा सब गहूं डाले बनी सूखे के का करत भौजी आ दादा ये का हो हम तो नहीं खींच लिए ही मेनू है तो फीचल लुगा है कुल साफ लागता अन्ना गंदा हो गई में तो नहीं बॉडी में झक्का झक्का हो जाई सुनले बनी कि वॉशिंग मशीन में फिचला पे चमके लागल आई हो दादा तारा देखा देखी मने भाव पड़ता तार कुल लुगा फाट जाई में बा तब का ई इनमें दूसर दूसर कपड़ा फिचला होई कुल ना फिचल
हां ई मत डन है में। अच्छा ठीक बा। अरे बताओ आज और अभी जाके ते कोल पेनबो ना कोई आ ना रास्ता मुनी पेन के आवत रही ना तो गरमिया के खोल देना देखो नहीं सब गरमिया से एथी हो गई बा उतना दूर से ही नहीं होता। ठीक बा कुल खराब हो जी कहत डाल देही ना तो खराब हो जी तो काहे के डलबू छोड़ दे। हां ले जा बैग में रखब। ठीक बा। बताओ भौजी कैसे बहाना बनाओ तड़ी हमरा खातिर। बाप रे बाप है का तना खर कटल बा ये दादा वॉशिंग मशीन के नाम सुनते के प्राण छूटे लागल तो हम खींच लेनी तो किनवा ल आव तनी बैग में के धल सामान एथी करे भला हम पान गीले हो गए पानिया ना एथी डालनी है खोलनी है ये नु कहला माई माथा खराब कर देली देखा देखी उड़ कर तरी तो कल हम एक बीघा खेत के नाम तो हुआ के जी एक बीघा खेत ले ली है इसका पटदारी करी ना ना बताओ कैसे बहाना करो तड़ी हमरा खींचे के चलते कि मशीनिया खराब हो जी। ये नु कहला कि माई ये उखड़ी से आज रोई तो हुई ना बात सुना तो जा तनी हम अपन अपना घर ही जे को दिन गुजरे हम सोची कि चलो हो घर जाए बड़ी 4 दिन में घूम के आए का रोही आई जा तनी में रहम दुखे सुखे कम से कम देख के मनवा ना नु हो रे कि हमरो तनी वॉशिंग मशीन हो जाए। चलो सही जाते भौजी का हो ई कहां बैग लेके चल दे कहनी हो कि खा लो चल ना फोन तुम्हारे के कोई नहीं हनु बैंक में पैसा निकाले के बता नहीं जाता ही अब रह अभी दिन ना जरूरी बनू हमरे नाम में पैसा बा ना जिम तो ये तो पैसा अभी नहीं आलू एहलू को चल दे को लुको छुला ना देनी अभी हां आ जाए द लुगा का देबू बाद में दे दी हां तो ठीक तो है ना मन बुझाइबू हां जाता ही जरूरी बनू सुन न मुझे रह 2 दिन कम से कम ना ना अर्जेंट बा कुछ काम बा गाड़ी उड़ी किने के बा का तो कोने क्या होता रे ना में पैसा अच्छा ठीक बा तब चल भैया भेटो ना कइलू जाए तो भैया के कह दियो कि ओकरा काम रहे तो चल गेली ठीक ठीक है है, प्रणाम जा, भौजी। खुश रह जा बाप रे बाप अब हमार सर के दर्द खत्म भइल त सोचते रहनी है कि जवन खाइम तवन देखा हिसकी खयन सांझे के 1 किलो हम दूध पियम त खान के हमहू पियम ऐसा ऐसा ननद ना होके चाहिए देखा हिसकी करे पटीदारी ई हमनी के अपन टीम 12 सब देखनी है जा ई वीडियो बनाए कि इहे संदेश रहे कि अक्सर हमनी के समाज में बेटी के संगे ऐसे होता जेकर माई बाबू नहीं खन लेकिन भौजाई लोग मतलब का कहल जाओ एगो दूगो हर गांव देहात में ऐसन बाड़ी कि ननद के ननद नहीं समझाते और इग्नोर कर देता माई बाप के मोला के बाद लेकिन ना करे के चाहिए जैसे हम कहनी है यही खातिर हमनी की वीडियो बनाने है ताकि समाज में ई संदेश जाओ कैसे ना करे के चाहिए यही के साथ ले तनी जब जाई और ई कह तनी कि अगर हमनी के वीडियो अच्छा लागल हो तो दिल से लाइक करब शेयर करब कमेंट करब अगर हमनी के चैनल सब्सक्राइब ना कैले हो तो प्लीज सब्सक्राइब करी और बेल आइकन घंटी जरूर बताएं। लास्ट में हमनी के कहानी जा जिलो भोजपुरिया जी भर के।